निकलो घर में से सुनाई नहीं के दे तो निकलते त बने ले चश्मा लो ले बेगवा धर बेगवा धर हां मने रोज के भुला गइला का मन रोज जरूर बा का हम संगवा जाई स्कूल में चलब तबे तू चलबू काहे ना हैं जे ना कह के ऊ कहते कर तोर मेहरारू मास्टर राइन होगो तब तू लगले बैग ढोवे तो हमरो देख होई जतिया के काम के ना काज के दुश्मन 1 रुपया के कमाए के नहीं एगो फुटी कौड़ी के नहीं जाने के कि कहां ले आवता कब का होता हैं तो कम से कम इहो तो कर सकत रह संग हमारे स्कूल में चलबा तो कुछ दिक्कत हो जाई तो मने बैग ढोवत लेके जलबू तो का दिक्कत बा हैं अपन मर्द मेहरारू कम ढोवतानी कौन का कह दी खूब मजा ले तन हमरा पो आगे आगे चलत चली तोर मेहरारू मास्टराइन आ तू पीछे से लेके चलत हां तो हमर मेहरारू नौकरी करते सरकारी नौकरी तो करते तो पतियों के तनी मान सम्मान देत नहीं खी अब का खाए पिए रुपया पैसा लुगा कपड़ा सब कुछ जहां घूमे फिरे जाता तहां कुछ पैसा देते बनी अपन रुपया लेके जाता का ए कहू ते बेगो हो जाए हो जाए कुल में मास्टराइन होते ना बढ़ जाए अपन सबके मर्द लेके आवे ना सबके मर्द मोटरसाइकिल से ठीक ना तोहरा के 1 महीने में किने दे मोटरसाइकिल हमरो के लेके चली है ठीक ना तो पैदल के लेके चलू त किन तबे ना लेके जाइब रुपया तो दे बड़ा का कि किन दे फड़ दे हैं रुपया तो 1 रुपया के जाने के नहीं है ना लइकन के संग चल जेतू तू हूं काहे के लेकन के संग जाई तू लेके जब तो दिक्कत हो जाई मजा ले तली सब खूब हो जाई मजा बैग ढोवा चल ए घरी हां त कोई द के अपने मेहरारू के बैग ढोता दूसरा के नहीं किने ढोवा त दूसरा कोई त अपन लभर के त रखनियन के लेके घुमाता न स तू त मौगिने के लेके घुमाता ल चल लेट होता लो यार तू चल जा चलबा कि ना चलबा ए बार तबियत डाउन बा का भइल बा बुखार चढ़ गेल बा नहीं के बोल चल सर्दी हो गेल बा हो टिफिन ले ले ना टिफिन में त भुला गु न टिफिन है लो लेके जा है बैग में टिफिन कर देले बनी चलो लेके दूधू को हमर ला जाई ठीक ना चलो लेके हद बाडू तू त हम कहतन म जेत नहीं बहुत तबियत तन डाउन चलत नहीं आराम तन का होल बता के आराम न करे के बा भर दिन आए भर दिन सुते कि टांग पसार के का करे के बा ना कमाए के चिंता धमाए के चिंता ना बाहर जाए के चिंता कुछ के चिंते जब नहीं खे तब कहसन तब का चिंता फिक्र बा आई बा ओ जले आई बा टांग पसार के सुतबा दिन भर सुतबा फिर 3 बजे जाईता बाहर में अकेले रहती तो चलो चुपचाप लेके चला बहुत नाटक न करो तने भर नाटक करा कि निक लागो ठीक ना ये 1 रुपया से भेंट ना ओके दे ठीक बा चलो चुपचाप